सकसित ज्वजलपा नापं लसकुस दु। थौंया 116 क्वःगु नेवाः म्ये ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। सञ्चरवादपतिं फेसबुक, युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व नेवाः म्ये ज्वलय् ई ब्यःया खँ नापं छकू निकू उगु थुगु जानकारी न्ह्यब्वया वयाच्वनागु छिकपिन्सं नं स्यूगु हे खः। थौं नेपाल संवत् 1143 अनलाथ्व एकादशी खः। अथे धइगु 2080 साल श्रावण महिनाया 13 गते सञ्चरबार। सिनाज्याया झाः जुयाः प्यात प्यात वा वयाच्वंगु दु। मदिक्क वा वइगु ई जुयाः ख्यलय् वाउँक घाँय् बुया वयाच्वनी। क्यब, कःसि, बागलाय् नं झःझः धाय्क स्वां वयाच्वनी। स्वांमाय् स्वां वइगु ई जुयाः द्यःया छेनय् नं स्वां समाः याना तइ। चिभाः देगलय् च्वंपिं द्यःतय् छेनय् नं स्वां वयाच्वनी। स्वां थीथी दु, तःफः स्वां, सिनाय् स्वां, धवः स्वां, हँय्‌चापालि स्वां आदि। अझ स्वां हे मवइगु सिमाया हः जक नं सिनाय् स्वां नामं नांजाः। थ्व सिनाय् स्वांमाय् छगू कथंया स्वां वःसां स्वां मवःगु इलय् थ्व माया हः हे स्वां ज्याकाइ। स्वां तःथी दुथें छथी स्वांया नां गुनकेरा स्वां नं खः। खःला थ्व स्वां द्यःयात नं छाः। तर थ्व स्वां द्यःयात नाप मेथाय् छथाय् नं छतां बेस कथं छ्यलेगु चलन दु। व खः भाजुयात कलाः मय्जु काः वनीबलय् भाजुयापाखें मय्जुयात छुकित कोटलय् तया छ्वइगु स्वां गुनकेरा स्वां। हलिमय् ल्यासें ल्याय्म्हयात, ल्याय्म्हं ल्यासेत थःगु मतिनाया चिं कथं गुलाब स्वां देछायेगु चलन दु। थज्याःगु चलन नेवाःतय् जमाना हे दु धइगु ब्याहाया इलय् भाजुं मय्जुयात गुनकेरा स्वां छ्वइगु संस्कृतिं सी दु। आः न्यनादिसँ, थ्व हे गुनकेरा स्वां दुथ्याःगु छपु लोकं ह्वाःगु म्ये, द्यःयात सिनाय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुनकेरा स्वां। थ्व म्येय् च्वमिं छु कारणं भाजुयात गुनकेरा स्वां धाःगु मसिल, सायद भम्चा काः वनीबलय् मय्जुयात गुनकेरा स्वां छ्वइगु ल्वःमन जुइ। थ्व म्ये रेडियो नेपालय् न्हय्न्हु छकः वइगु थीथी नेपाली भाषातय्गु म्ये हाय्केगु फुलबारी कार्यक्रमय् हाय्केत धकाः रेडियो नेपालं भृगुराम श्रेष्ठ सःताः अन हे रेकर्ड याःगु म्ये खः। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये, म्येया च्वमि व संगीतकार हरिबहादुर रञ्जित, गायक भृगुराम श्रेष्ठ। द्यःयात सिनाय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुनकेरा स्वां। द्यःयात सिनाय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुनकेरा स्वां। रे सिरमाइ तता, खँबुलबुं क्यबचिया ल्यूने ना। ल्याय्म्ह दाजुं धौग्वः हइ, ल्यासे तता उलाग्वजि हइ, लमि मय्जुं ग्वाःग्वय् ज्वना वइ। ल्याय्म्ह दाजुं धौग्वः हइ, ल्यासे तता उलाग्वजि हइ, लमि मय्जुं ग्वाःग्वय् ज्वना वइ। रे सिरमाइ तता, खँबुलबुं क्यबचिया ल्यूने ना। द्यःयात स्याःबजि, मय्जुयात खुयाबजि, भाजुयात तिकिंबजि ना। द्यःयात सिनाय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुनकेरा स्वां। स्वां छफ्वः कासेंनिसें, झ्याः क्वसं वसेंनिसें, मोहनी नं क्यन जितः न्हां। स्वां छफ्वः कासेंनिसें, झ्याः क्वसं वसेंनिसें, मोहनी नं क्यन जितः न्हां। रे सिरमाइ तता, खँबुलबुं क्यबचिया ल्यूने ना। द्यःयात स्याःबजि, मय्जुयात लुयाबजि, भाजुयात तिकिंबजि ना। द्यःयात सिनाय् स्वां, मय्जुयात ह्याउँगु स्वां, भाजुयात गुनकेरा स्वां, भाजुयात गुनकेरा स्वां, भाजुयात गुनकेरा स्वां। न्यनादिल हरिबहादुर रञ्जितया संगीत व रचनाय् भृगुराम श्रेष्ठया सः। न्हापांगु म्ये धुंकाः वंगु ज्याझ्वः न्यनाः सांकेतिक रूपं कमेन्ट यानादीपिनिगु नां स्वये दक्वसिबय् न्हापां रमेश कपाली, सुदेश शिलाकार, कान्छाभाइ क्वजु, रवि जोशी, नरेश श्रेष्ठ, किरण खड्गी, रवि जोशी व गीता खड्गी। थथे ज्याझ्वः सेयर यानादीपिं सुदेश शिलाकार, रामबाबु श्रेष्ठ, सानु छोरी शाक्य, रमेश कपाली व नरेश श्रेष्ठ। ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट व सेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। नापं नरेश श्रेष्ठजुं 101 ग्रुपय् ज्याझ्वः सेयर यानादीगुलिं वय्कःयात छतां बेस सुभाय् देछायाच्वना। थथे थीथी ग्रुपय् झीगु ज्याझ्वः सेयर जुल धाःसा अप्वः न्यंपिन्सं न्यनी खनी, अप्वः न्यंपिन्सं न्यंगु धइगु हे झीगु भाषा प्रचार प्रसार जूगु जुइ। उकिं छिकपिन्सं नं थथे सेयर यानादिल धाःसा अप्वःसिनं थ्व ज्याझ्वः न्यने दइ। छिकपिन्त सकसित सुभाय् दु। न्यंमि पासापिं, न्ह्याबलें ज्याझ्वः न्यनाच्वनादीम्ह अर्गानिक सानु ताम्राकार भाजुं मेसेन्जरय् छपु क्वाः क्वाःगु न्हूगु म्ये छ्वयाहयादीगु दु। थ्व म्ये थ्व हे जुलाई 22 तारिख खुन्हु तिनि युट्युबय् अपलोड जूगु जुयाच्वन। युट्युबय् थ्व म्ये बारे थथे च्वयातःगु दु, ल्यासे ल्याय्म्हतय्सं थःगु मांभाय् मायायात तिबः बीत न्ह्यब्वःगु छगू बांलाःगु प्रयास। खास यानाः ल्यासे ल्याय्म्हतय्त ध्यान बियाः दय्कातःगु थ्व म्ये च्वमि व गायक सौरभ ज्योति खः, संगीतकार जेम्स प्रधान खः। न्ह्याबलें मिखा तिस्यूसां छ हे न्ह्यःने, सुथय् दंसां छ हे न्ह्यःने। रचना गायन सौरभ ज्योति, संगीत जेम्स प्रधान। युवातय् बिस्कं संसार दु, इमिगु संसारय् इमि हे कथंयागु संगीत दु। थ्व म्ये नं अज्याःगु हे म्ये मध्ये छपु खः। थ्व म्ये युवा पुचलय् लोकं ह्वाइगु संकेत थ्वया भ्यू स्वयेबलय् सी दु। थ्व धुंकाः वंगु 115क्वःगु नेवाः म्येज्वः न्यनाः च्वयादीगु कमेन्ट ब्वने। दक्वसिबय् न्हापांगु कमेन्ट नन्द शाक्यजुयागु दु। वय्कलं च्वयादीगु दु, तारेमाम ज्वजलपा शान्तराज दाइ, ज्याझ्वः पूवंक न्यनाः तसकं न्ह्याइपुल, सुभाय्। थथे राजेन्द्र बहादुर श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा च्वयादीगु दु। अले मेगु यन सुकृतिजुं ज्वजलपा धयादी थें मानिक शाक्यजुं तारेमाम ज्वजलपा शान्तराज दाइ, छपिनिगु ज्याझ्वः संसारभरपतिं न्यनाच्वनागु दु। ज्याझ्वः पूवंक न्ह्याइपुक न्यनाः जनकवि दुर्गालाल सरयागु भिं उसाँय् कामना यानाः भिन्तुना देछायाच्वना धकाः वय्कलं च्वयादीगु दु। ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट थुकथं दु, ज्वजलपा शान्तराजजु, सदां थें नेवाः म्येज्वः 115या लागि छपिन्त यक्व सुभाय्। दकलय् न्हापां नेपाल सम्बत 1057 सालय् दिल्लाथ्व नवमी खुन्हु जन्म जूम्ह नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नांजाःम्ह हनेबहःम्ह जनकवि भाजु दुर्गालाल श्रेष्ठजुया 106दँया जन्मदिं लसताय् वय्कःया भिं उसाँय् कामना यासें आपालं आपाः भिन्तुना देछायाच्वना। ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् योगेश वैद्य सलय् थ्वःगु दकलय् न्हापांगु म्ये अप्सो जिं छु स्यू म्ये हाय्के न्ह्यः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया संक्षिप्त परिचय छपिनिगु प्रस्तुति यक्व हे जानकारीमूलक दु। म्ये न्यनेगु झ्वलय् रमेश मानन्धरया इनापय् नदिम शाक्य व अञ्जला सिंह श्रेष्ठया सलय् युगल म्ये, अथे हे ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठया सलय् 32या लच्छि 12ला दच्छि पुलांगु न्ह्याइपुसे च्वंगु म्ये, नापं भीम तुलाधर, सञ्जीव प्रधान व दीपकया जोशिलो म्ये, छ छन्हु न्हूगु छेँय् वनी तिनि धाःगु, अले न्हापा न्यने धुनागु प्रचण्ड राजोपाध्याय म्ये व दकलय् लिपांगु राजेन्द्र शाक्य सलय् पिया पिया छन्त जि ताहाय् पिया म्येत फुक्क हे जितः तसकं यःताल। हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया फिल्म लैला मजनू, बात एक रात की व कभी कभी नापं स्वापू दुगु टिप्स नं बां हे लाःताल। छुना खँ व छुना खँय् छ्यलादीगु वाक्य नं बांलाः। सुभाय्, जय मांभाय्, मेगु सञ्चरबार हाकनं नापलाये। रवि जोशीजुं पति हाकलं च्वने थुकथं च्वयादीगु दु। नांजाःम्ह हनेबहःम्ह साहित्यकार दुर्गालाल सरया जन्मदिं लसताय् वय्कःयात हार्दिक शुभकामना। चिचाहाकःगु कमेन्ट धुंकाः आः ताःहाकःगु कमेन्ट स्वये। थ्व ताःहाकःगु कमेन्ट रमेश कपालीजुयागु खः। वय्कलं थुकथं च्वयादिल। नेवाः म्येज्वः न्यनाच्वनादीपिं सकल नेपाल भाषा प्रेमीपिन्त जिगु दुनुगलंनिसें अभिवादन व सादर दण्डवत प्रणाम। वंगु दिल्लाथ्व नवमी खुन्हु झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया 106दँया जन्मदिनया भिन्तुना बिसें बांलाःगु न्ह्याइपुगु ख्यालि मतिना व बिरह नं भय्ब्यूगु खुपु म्ये न्ह्यब्वयादिल। थुकिया लागि आपालं सुभाय्। वंगु म्येज्वःया बारे हनेबहःम्ह ब्रह्मदेव सरं गाक्क माक्क टिप्पणी यानादी धुंकूगुलिं जिं थुकियात छुं नं थःगु धापू मतसे सकल कलाकारपिन्त सुभाय् देछायाच्वना। म्ये ज्वलय् प्रस्तुतकर्तां न्हापा दुथ्याके मफुगु धाये वा जिं हे खंके मफुगु भाजु रमेश मानन्धरजुया म्ये ज्वः 112 नापं स्वापू दुगु धापूयात जिं थःगु खँ धाये त्यना। जिं थःम्हं मचाबलय् न्यना तइगु व जिं नं सिनाज्या झाः मस्यूपिन्त कना वयाच्वनागु न्यंकं धापू जिं सःथे मसःथे थःगु हे पहलं न्ह्यब्वयाच्वनागु खः। सिनाज्या नापं स्वापू दुगु जनमानसय् धया वयाच्वंगु वा, वा वय्कीम्ह स्वयम्भू व वा दुने जाकि दय्कीम्ह द्यः, करुणा निधान करुणामय द्यः धकाः धया वयाच्वंगु झी सकसिनं स्यूगु हे जुल। थ्व हे धापूयात थःम्हं न्यना तइगु कथं कनागु खः। भाजु रमेश मानन्धरजु, बौद्ध धर्म कथं वा वय्कीम्ह द्यः स्वयम्भू खःसा हिन्दू धर्म कथं इन्द्र धकाः झीसं न्यना तइगु खः। अथे विज्ञानं थ्व प्रकृतिया लः हे चाःहुलाः आकाशं वा वयाच्वंगु खः, सुं द्यः नाप स्वापू दुगु मखु धकाः नं धाइ। अथे जुयाः स्वइगु धापू दुने झी च्वनीगु धकाः धायेगु वा स्वइगु खँ पत्याः यायेगु धइगु थःगु मनया खँ जुल। निर्णय थःम्हं यानाः छु पाय्छि जू उकियात विश्वास यायेगु धइगु थःगु जन्मसिद्ध अधिकार जुल। सायद जिं छिगु कमेन्ट न्हापा खंगु जूसा अबलय् जिं लिसः बीगु खइ। अबलय् बी मफुत, क्षमा यानादिसँ। छि लगायत सकसित हाकनं छकः सुभाय् बिसें केदार दाइया टिप्स नं लुमंकाच्वना। कमेन्टया लागि रमेश कपालीजुयात सुभाय् बियाच्वना। थथे हे किरण खड्गीजुं च्वयादीगु दु। ज्वजलपा दाजु, ज्याझ्वः अतिकं बांलाः। उकिसनं शान्तराज दाजुया ज्याझ्वः न्ह्याकेगु नापं बाखं कनीगु शैली नं झन हे बांलाः। साहित्यकार केदार श्रेष्ठ सरयामि टिप्स, रमेश कपालीजु, अन ब्रह्मदेवजु नाप सकल पासापिनिगु कमेन्टं ज्याझ्वलय् अझ मसला थप हे जू थें ताय्का। सकल पासापिन्त सुभाय्। आः गुंला वयेत्यंगु जुयाः दान पारमिताया महत्वया बारे छुं छुं खँत न्यने दइगु आशा यासें बुद्ध भजन छपु इनाप यानाच्वना धकाः किरण खड्गीजुं च्वयादीगु जुल। खड्गी भाजु, जिगु ज्याझ्वःयात प्रशंसा यानादीगुलिं यक्व सुभाय् दु। आः थौं चाहिँ नि थौंकन्हय् अन ला मयानातिनि, गुंला मवःनिगु जूगुलिं गुंला वल कि चाहिँ नि बरु थ्व दान पारमिताया बारे छकूचा धायेगु बिचाः याना। थौंयात चाहिँ नि छिगु चाहिँ नि इनाप म्ये ज्वना वया छिगु नामय्। आः थ्व चाहिँ नि पलख जाय्काः न्यनादिसँ। थथे रमेश मानन्धरजुं च्वयादीगु दु। हनेबहःम्ह ज्याझ्वः न्ह्याकूमि शान्तराज शाक्यजु, म्ये हाःमि मय्जु तारादेवी सलय् छपु म्ये इनाप यानाच्वना। थ्व म्ये यक्व पासापिन्सं यय्काच्वंगु व जिके नं म्ये दुगुलिं म्ये नं छ्वया हयाच्वना। यःपाजु यःमलजु मांयात धयाबी धाःगु म्ये। रमेश मानन्धरजु, थ्व म्ये म्युजिक नेपालं पिकयातःगु थें च्वं। अनं पिकयातःगु म्ये युट्युबय् हाय्केबलय् कपिराइटया क्लेम वइगु जुयाः थ्व म्ये हाय्के मफयाः क्षमा फ्वनाच्वना। बरु तारादेवी सलय् छपु बौद्ध म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये छिगु नामय् व किरण खड्गीजुया नामय् चाहिँ नि देछायाच्वना। आः टिप्स न्यनेगु पाः वःगु दु। टिप्सया लागि च्वमि केदार श्रेष्ठत यक्व सुभाय् बियाच्वना। आः वय्कःयापाखें लिपा नं थज्याःगु टिप्सया झीसं आशा याये। बलिउड इन्डस्ट्री गुलि न्ह्याइपुसे दुने दुने उलिया कुटिल षड्यन्त्र व दुष्टता जाः धकाः म्हया मनूतय्सं जक स्यू। चां चां कलाकार हिलीगु, रेकर्ड जुइधुंकूगु म्ये हिलीगु अथवा गायक गायिका हिलीगु धइगु ला सामान्य हे जुल। थज्याःगु षड्यन्त्रया शिकार न्हूपिं व नामजाःपिं जक मखु, स्थापित व नांजाःपिं कलाकार तकं जू। 1979 रिलिज जूगु छगू फिल्म दु, काला पत्थर। फिल्मया निर्माता निर्देशक यश चोपडा खः। फिल्मया लागि मुक्कं खुपु म्ये रेकर्ड जूगु जुल। तर फिल्मय् न्यापुया जक म्ये दुथ्याकातःगु दु। छपु म्येयात फिल्मं लिकयाब्यूगु दु। फिल्मया संगीत राजेश रोशनयागु खः, तर राजेश रोशन निर्माता निर्देशक यश चोपडाया च्वाइस धाःसा मखु। यश चोपडा न्हापां ल्यंम्ह संगीतकार खय्याम खः। खय्यामं थ्वया न्ह्यः यश चोपडाया फिल्म कभी कभी व त्रिशूलय् उत्कृष्ट संगीत तयेधुंकूगु खः। तर उथाय् खय्याम तसकं म्हं मफुगुलिं खय्यामं संगीत तयेगु अवस्था मन्त। राजेश रोशन उगु इलय् थाहां वयाच्वंम्ह संगीतकार खः, नां नं दयेधुंकूम्ह खः। उकिं यश चोपडां संगीतकारय् राजेश रोशनयात ल्यल। तर निपु जक म्ये रेकर्ड जूबलय् यश चोपडायात निपु म्ये हे मयल। यश चोपडाया राजेश रोशनयात ल्यःगु तःधंगु हे गल्ती याये लात धइथें जुल। यश चोपडा हाकनं मेम्ह संगीतकार मालेगु ज्या जुल। चोपडा संगीतकार जोडी शिवहरिथाय् वन। इमिसं राजेश रोशनया थासय् थःपिन्त रिप्लेस यायेत्यंगु सियाः तप्यंक हे म्हां धयाबिल। राजेश रोशन पुलांम्ह संगीतकार रोशनया काय् जूगु व थःपिन्सं रोशनयात तसकं इज्जत यानातयागुलिं रोशनया काय्‌या थासय् ज्या यायेगु धइगु रोशनया अपमान यायेगु खः धकाः इमिसं म्हां धाःगु जुयाच्वन। थुकी गायिका लता मंगेशकरं यश चोपडां राजेश रोशनयात फिल्मं लिकायेत्यंगु सियाः यश चोपडायाथाय् वनाः राजेश रोशनयात फिल्मं लिकाल धाःसा थःम्हं यश चोपडाया लागि गुबलें नं म्ये हाले मखु धकाः ख्याच्वः बिल। बाध्य जुयाः राजेश रोशनयात कायेमाःगु जुल। फिल्मया लागि 101 बांलाःगु खुपु म्ये रेकर्ड जुल। तर छपु म्ये धाःसा फिल्मं लिकयाबिल। उगु म्ये मोहम्मद रफी व उषा मंगेशकरं ल्हातःगु खः। म्ये खः, मुझे प्यार का तोहफा देके, तपती बाहों में लेके, मेरी हर सांस में प्यास जगा दी, तुमने क्या किया। धायेत ला यश चोपडां थ्व म्ये फिल्मया बजेटं भाय् मलाःगुलिं लिकयागु धकाः धाल। तर यश चोपडा मोहम्मद रफी मयःम्ह फिल्म मेकर खः धइगु खँ ला वइगु प्रायः फिल्मय् मोहम्मद रफीयात बाइकट याइगुलिं हे स्पष्ट जू। अले राजेश रोशन लता मंगेशकरया कृपां फिल्मय् थाःम्ह जूगुलिं लता मंगेशकरया कृपाया बोझं वइगु इसाराय् उषा मंगेशकरया म्ये लिकयाब्यूगु जुइ फुगु नं अनुमान याये फु। तर लता मंगेशकर मेपिं सुं गायिका थः स्वयाः थाहां वःगु स्वये मफुम्ह गायिका खः धकाः ला सकसिनं स्यूगु हे जुल। व गायिका थः तःकेहेँ हे छाय् मजुइमा। थुकथं काला पत्थर फिल्मय् मोहम्मद रफी व उषा मंगेशकरया छपु सेल्लाःगु ज्वःम्ये सुयागु षड्यन्त्रया शिकार जुल, आः तक नं रहस्यया गर्भय् तिनि। न्यनादिल केदार श्रेष्ठपाखें छकू चाकुमाकु अले भचा फाकुलाक ज्याःगु टिप्स। टिप्सया लागि वय्कःयात सुभाय् बियाच्वना। आः छपु म्ये न्यनादिसँ, ख्वबि त्याः कयाः म्वायेमाःगु जिन्दगी, इच्छा फुक्कं बालं कयाः म्वायेमाःगु जिन्दगी। थुकिया रचना अनिक शाक्य खः, संगीत अमरराज राजोपाध्याय, गायक रविन्द्र वीर बज्राचार्य। ख्वबि त्याः कयाः म्वायेमाःगु जिन्दगी। ख्वबि त्याः कयाः म्वायेमाःगु जिन्दगी। इच्छा फुक्कं बरं तयाः म्वायेमाःगु जिन्दगी। ख्वबि त्याः कयाः म्वायेमाःगु जिन्दगी। जितः ब्यूगु मतिनाया भचा फुक्कं ल्वःमंकल। जितः ब्यूगु मतिनाया भचा फुक्कं ल्वःमंकल। नुगलं हे जिं यय्कागु खः, तर वं मेम्ह यय्कल। नुगलं हे जिं यय्कागु खः, यय्‌कल, मतिना हे ख्वय्‌का म्वायेमाःगु जिन्दगी। ख्वबि ताय्‌कया म्वायेमाःगु जिन्दगी। जिके वःगु मतिनाया स्वां सुनां खः थ्व यंकल। जिके वःगु मतिनाया स्वां सुनां खः थ्व यंकल। सुइत हे इनाबी मज्यूगु छगू गज्याःगु दुःख जुल। सुइत हे इनाबी मज्यूगु छगू गज्याःगु दुःख जुल। न्हिला ख्वाः ब्वया म्वायेमाःगु जिन्दगी। ख्वबि ताय्‌कया म्वायेमाःगु जिन्दगी। इच्छा फुकं बरं तया म्वायेमाःगु जिन्दगी। ख्वबि ताय्‌कया म्वायेमाःगु जिन्दगी। रमेश कपालीपाखें प्राप्त जूगु छगू टिप्स न्यनाच्वना। टिप्स थुकथं दु। हिरा कःमिं जक हिराया पहिचान याये फइ। मनूतय्‌सं नं थःगु ज्या नाप सम्बन्धित छुं नं ज्याय् संलग्न जूम्ह मनूयात वं व ज्या गथे यात, वयागु खुबी थुइकाः व मनू गन तक थ्यनी धकाः अनुमान याइ। छगू छुनाखँ दु, हालीयाम्ह झंगःचाया त्वाः स्वयेवं सी दु। अर्थात् झंगःचाया त्वाः गथे च्वं, थ्व हे कथं वं सः पिकाइ। अथे हे लुँ लनीगु सछिक्वः, मनू लनीगु छकः धाइगु ला झीसं नं न्यना नं तया, नापं छ्यला नं च्वना। थ्व हे धापू सन् 1968 निर्माता निर्देशक हरनाम सिंह रबेलं हिन्दी फिल्म संघर्ष दय्‌कूबलय् व फिल्मया लिड रोलय् तसकं नांजाःम्ह हिरो दिलीप कुमार व वैजयन्तीमाला नाप मेम्ह छम्ह सपोर्टिङ रोल याइम्ह कलाकार माःगु जुयाच्वन। न्हापां राजकुमारयात प्रस्ताव तल, तर दिलीप कुमार दुगु फिल्मय् थः सपोर्टिङ रोलय् च्वने मखु धकाः तप्यंक लिसः ब्यूगु जुयाः मेपिं माले माल। तर वय्‌कः दिलीप कुमारया न्ह्यःने च्वनाः सपोर्टिङ रोल यायेमाःगु उगु सिनय् ल्वःपिं मदयाः निर्देशक रबेल थःम्हं हे अज्याःम्ह कलाकार माः जुल। लिपा सपोर्टिङ रोलया लागि सञ्जीव कुमार माला हल। सञ्जीव कुमारयात फिल्म जगतय् उगु इलय् सुनानं म्हमस्यूनि, उकिं सुटिङ यायेगु थासय् सञ्जीव कुमारयात सुनां हे तेरपुछ मयाः। जब दिलीप कुमार नाप वयाः सुटिङ जुल, निगू स्वंगू टेक याये सिधयेवं न्हिनय्‌सिया बोजि नयेगु ई त्यल। थ्व इलय् न्हापांनिसें आः तक नं लिड रोलया कलाकार नाप निर्माता निर्देशकत छथाय् व मेमेपिं कलाकारत मेथाय् च्वनाः बोजि नयेगु चलन दु। थथे लन्च नयेत न्ह्यःने च्वंम्ह हरनाम सिंह रबेलयात दिलीप कुमारं धाल, "वाह भाइ, थ्व बुराम्ह मनू गनं माला हया, गज्याःगु बांलाक एक्टिङ यात।" थुलि धायेवं रबेलं न्हिलाः धाल, "दिलीप साहेब, व बुराम्ह मखु, मेकअपं जक बुरा खनेदुगु खः, नकतिनि व 29 वर्ष दत, व सञ्जीव कुमार धाःम्ह जुनियर कलाकार" धकाः धाल। थुलि धायेवं दिलीप कुमारं धाल, "रबेल साहेब, जिं थौं धाःगु धकाः लुमंकाः तयादिसँ, थ्व मनू छन्हु थ्व फिल्म क्षेत्रय् नांजाःम्ह मनू जुयाः पिहां वइतिनि।" निन्हु लिपा नं नापं सुटिङ यानाः थथे लन्च ब्रेक जुइगु इलय् दिलीप कुमारं रबेल साहेबयात धाल, "व बांलाक एक्टिङ याइम्ह जुनियर कलाकार सञ्जीव कुमारयात सःताः नापं बोजि नके माल, सःताः हिँ" धाल। थुलि दिलीप कुमारं धायेवं, "व ला जुनियर कलाकार, गन झी नाप लन्च याकेगु" धकाः रबेल व मेमेपिं सिनियर कलाकारपिन्सं धाल। थथे मेमेपिन्सं धायेवं दिलीप कुमारं थथे धाल, "थौं व जुनियर कलाकार जूसां छु जुल? छन्हु व तःधंम्ह कलाकार जुइबलय् झीपिं नं व नाप च्वनाः नये मालीतिनि धाःसा थौंनिसें व नाप च्वनाः नयां छु पाइ? हुँ, सःताः थन ब्वना हिँ" धाल। सञ्जीव कुमारयात दिलीप साहेबं नापं लन्च यायेत सःतल धाःबलय् पत्याः मजुयाः व मवं। लिपा अपाय् धाःम्ह कलाकारं धासेंलि छकः वने हे माली धकाः वन। अन सञ्जीव कुमार जक वनेवं दिलीप कुमारं थः लिक्क हे तयाः वयात लन्च याकल। थुलि जक मखु, दिलीप कुमारं थःगु नखः छखः हनीगु झ्वलय् व थःगु थासय् न्ह्यागु कथंया छुं कथंया भ्वय् जुल धकाः धाःसा सञ्जीव कुमारयात नं सःतीगु जुल। लिपा दिलीप कुमारं धाःथें हे सञ्जीव कुमार थ्व फिल्म ख्यःया छम्ह महान कलाकार जुयाः पिहां वल। न्यनादिल रमेश कपालीया तीर, टिप्सय् लाइगु वय्कःयात सुभाय् दु। आः छपु मय्जुसलय् म्ये न्यनादिसँ, म्ये च्वयातःम्ह नगेन्द्र राजोपाध्याय खः। गनं वया गन वने जि। गन वया गन वन जि, गन वया गन वन जि, गन गन थौं तन तन जि, गन गन थौं तन तन जि। जिगु मनया खँ थौं जिं हे मस्यू छु धकाः आः जिं छन्त धयागु। जिगु मनया खँ थौं जिं हे मस्यू छु धकाः आः जिं छन्त धयागु। गन वया गन वन जि, गन वया गन वन जि। सुनां जितः स्वयाच्वं थें, सुनां जितः सःताच्वं थें, मधुर वीणाया संगीत लिसें सुनां म्ये हालाच्वं थें, न्ह्याइपुक, अति न्ह्याइपुक सिरिरि सिचूगु फसं जितः थियावं थें, छम छम झंकारया सः लिसें सुं वयाच्वं थें वयाच्वंगु दु। जिगु न्ह्यःने ल्यूने उखें थुखें छचाःखेरं सुं वयाच्वंगु दु, वयाच्वंगु दु, वयाच्वंगु दु। छम छम झंकारया सलय् नं संगीतया सरगमय् नं छम छम झंकारया सलय् नं संगीतया सरगमय् नं संगीतया सरगमय् नं जितः थथे छता धाये मते छं। ग्यानाच्वंगु मन ख्याये मते छं। जितः थथे छता धाये मते छं। ग्यानाच्वंगु मन ख्याये मते छं। गन वया गन वन जि, गन वया गन वन जि। जिगु ईश्वर खः छ, जिगु परमेश्वर खः, जिगु परमात्मा खः छ। या जीवन लिसें स्वापू दुम्ह जिगु आत्मा खः छ। जिगु मन मन्दिरया दुने च्वंम्ह देवी खः छ। या सर्गतं कुहां वःम्ह अप्सरा खः। प्रेम शब्दयात अमर याइम्ह इतिहास खः छ। छ न्ह्याम्ह हे जुइमा, जितः स्वयाच्वंगु दु छं, जितः पियाच्वंगु दु छं। जिं मसीक, जिं मखंक, मस्यू गन गन सुलाच्वंगु दु छ, सुलाच्वंगु दु, सुलाच्वंगु दु। मन मन्दिरया जि देवी खः, सर्गतय् च्वंम्ह अप्सरा खः। मन मन्दिरया जि देवी खः, सर्गतय् च्वंम्ह अप्सरा खः, सर्गतय् च्वंम्ह अप्सरा खः। मालाच्वंगु दु। जिगु मिखां छन्त हे मालाच्वंगु दु। जिगु थ्व न्हाय्पनय् छंगु हे जक सः थ्वयाच्वंगु दु। जिगु ल्हातं छंगु हे नां थ्व नुगलय् कियाच्वंगु दु। वयाब्यु छ, जिगु जीवन जुयाः वयाब्यु, जिगु सासः जुयाः वयाब्यु, जिगु न्ह्यसःया लिसः जुयाः वयाब्यु, जिगु न्हूगु सुथया न्हूगु दिं जुयाः वयाब्यु, न्हूगु दिं जुयाः वयाब्यु। वा वइच्वन पितिपिति, फय् वइच्वन हुइँ हुइँ, मचा चाम्ह खिचा छम्ह हालाच्वन कुइँ कुइँ। थ्व म्ये न्यनेबलय् मचाबलय् चान्हय् पितिपिति वा वयाच्वनीगु, अले मचापिं खिचा फलं बहालय् कुतुं वनाच्वनीगु, वा वयाः वां दाःलिसे मचापिं खिचात कुइँ कुइँ हालाच्वनीगु लुमंसे वः। थ्व म्ये च्वयातःम्ह मचा कवि दुर्गालाल श्रेष्ठ खः, संगीत न्यू बज्राचार्य। म्ये हालातःपिं पुचः चिंके मचापिं दु, आः ला वय्कःपिं ल्यासे नं जुइ धुंकल जुइ। थुकी म्ये हालातःम्ह छम्ह जि नं खः धकाः धयादीम्ह प्रतिमा बज्राचार्य थन्थाय् लुमंसे वल। न्यंमि पासापिं, ज्याझ्वःया दकसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्येया रचनाकार गोविन्दमान व्यञ्जनकार खः, गायन इन्द्र व्यञ्जनकार व सपना श्री खः, थुकिया संगीतकार नं इन्द्र व्यञ्जनकार हे खः। तक, गुबलय् तक सागरय् लः जायाच्वनी, गुबलय् तक सागरय् लः जायाच्वनी। स्वयाच्वने छन्त जिं गुबलय् तक, स्वयाच्वने छन्त जिं गुबलय् तक, गुबलय् तक तिनि लाया थौंया 116 क्वःगु नेवाः म्हिगः क्वचाय् धाःसां ज्यू, ज्याझ्वः क्वचाय्के न्ह्यः छकू छुना खँ न्यंके। जिल जिल भिंद्यः, मजिल मजिल गनेद्यः। थुकिया भावार्थ थुकथं खः। थःत गुगु कतिलात व हे नीति बः कयाः जुइगु। थुकियात चाहिँ थुकथं छ्यले ज्यू। नाराचा नाप संगत याये मते न्हां, वं जिल जिल भिंद्यः, मजिल मजिल गनेद्यः याये यः। न्यनाच्वनादिल 116 क्वःगु नेवाः म्हिगः। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व सुभाय् दु। वइगु वाः न्ह्याइपुक सुखपूर्वक न्ह्याये फयेमा। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं छिकपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। मेगु सञ्चरबार 117गू नेवाः म्ये ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।